दुरूद कमालिया। इस दुरूद पाक को एक मरतबा पढ़ने से 14,000 मरतबा दुरूद पाक पढ़ने का सवाब मिलता है। जो शख्स इस दुरूद पाक को सिर्फ 21 मरतबा पढ़ लेता है या सुन लेता है, अल्लाह तबारक व तआला उसकी तमाम मुश्किलात को आसान फरमाता है, तमाम परेशानियों और बीमारियों से निजात अता फरमाता है। हर किस्म की मुश्किलात से निजात के लिए ये दुरूद पाक एक निहायत मुजर्रब वजीफा है। आपसे गुजारिश है कि 21 मरतबा हम इस दुरूद पाक को पढ़ेंगे। आपने हमारा साथ देना है और 21 मरतबा इस दुरूद पाक को सुन लेना है। इंशाअल्लाह इसकी बरकत से अल्लाह करीम तमाम मुश्किलात को और परेशानियों को दूर फरमाएगा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद
محمد على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله.
وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما يليق بكماله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد وعلى آله عدد كمال الله وكما